नमस्ते प्रणाम। हम गायक मनीष बेदर्दी आप लोग के बीच में एगो छोटा सा सरस्वती वंदना गावे जात बानी बीड़ा वाली माई के ऊपर। तो आप लोग सुनी या कमेंट करके बताएं कि कैसन लागल है आप लोग के बीच में। तोहरे चलते पूछता समाज हो, तोहरे चलते पूछता समाज हो, हे मनीषवा के लाज रखी मैया। तोहरे चलते पूछता समाज हो, हे मनीषवा के लाज रखी मैया। लाज रखी मैया हो, लाज रखी मैया, लाज रखी मैया हो, लाज रखी मैया। हरदम रखलू जैसे आज हो, हे बबुआ के लाज रखी मैया। हरदम रखलू जैसे आज हो, हे बबुआ के